15 दिन पहिली का चलथे एक निर्माता, एक निर्देशक के ऊपर, कइसे प्रेशर रहिथे? प्रेशर बहुत रहिथे, लेकिन अभी थोड़ा प्रेशर कम हे ये पिक्चर में। अच्छा। काबर कि हमर तीन ठो गाना हे, तीनों गाना बहुत पसंद करत हे। जैसे सोना के दिल तो एकदम सुपर डुपर हिट हो गई हे। दारू नहीं चढ़े भी एकदम ओकर नशा चढ़ गए पब्लिक मन के ऊपर, तो मोला ओतका टेंशन नहीं हे। अभी आने वाला ये 27 तारीख के मोर तीसरा गाना भी आवत हे। हाँ, 27 तारीख के। लाई लाई लुगरा नाम से एक तीसरा गाना आवत हे। और 25 तारीख के टाकीज में ट्रेलर आ जाही, 4 जून के आ जाही यूट्यूब में ट्रेलर। अच्छा। तो ट्रेलर भी अच्छा बन गए हे। अभी गाना मन बहुत बढ़िया चलत हे, बहुत पसंद करत हे गाना मन ला। तो मोला ओतका टेंशन, अभी थोड़ा टेंशन कम हो गया हे। अच्छा, अभी प्रेशर कम हे। प्रेशर कम हे। अच्छा। तेकर से घुमात हूँ यार, देखना हे। हाँ, आप मन के चेहरा में तो दिखत हे सर, साफ साफ दिखत हे चेहरा में हंसी, हमेशा मुस्कान आप मन के रहिथे। सन 2000 से शुरू होए रहिस हे मोर छइयां भुइयां ला लेके एक हाइप मिले रहिस हे हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला। लेकिन बीच में कई उतार चढ़ाव देखे बर मिलिस, का बोलना चाहू आप मन? वो होथे उतार चढ़ाव, लेकिन छइयां भुइयां की जहाँ तक बात हे, वो मोर महतारी हे। जैसे महतारी के दुलार हमेशा मिलथे ना, वैसे मोला आज 25 साल से छइयां भुइयां के दुलार मिलत हे। हाँ, हाँ। वो समय मिले रहिस हे, फिर 1 में मिलिस, फिर 2 में मिलिस, अब 3 में घलो मिलही, मोला पूरा विश्वास हे। अच्छा। काबर कि पिक्चर बहुत जबरदस्त बने हे। मतलब पूरा कॉमेडी हे, इमोशनल हे, रो दिही, रोवत एकदम आंसू भर भर के रोही, पूरा इमोशन बहुत अच्छा हे, कॉमेडी पेट पकड़ पकड़ कॉमेडी हे, एक्शन बहुत जोरदार हे पिक्चर के। अच्छा। गाना मन तो हे ही कमाल के। ऐसे। तो मोला पूरा विश्वास हे कि यहू पिक्चर में मोर महतारी के मोला मया मिलही, महतारी हे। छइयां भुइयां 3। मोर दाई हे पिक्चर में। अच्छा। जैसे महतारी के जिंदगी भर मया मिलथे ना, हाँ, हाँ। वैसने पिक्चर के मोला आज तक मया मिलत हे। छइयां भुइयां के। एक कभू फ्लॉप नहीं हुई पिक्चर। तो संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, छइयां भुइयां सन 2000 में तो आए रहिस हे, जेकर हर बाप के भी बाप होथे, अउ ओला हमन दादाजी बोलथन, है ना सर? ये छइयां भुइयां 1, 2 बना रहे हो ना? हाँ, हाँ। वो पूरा छइयां भुइयां च बना दे रहे हो। अच्छा। कहानी एके रहिस हे, लेकिन ओकर जो दृश्य मन रहिन ना, वो सब अलग रहिन हे। एकदम अच्छा। नवा नवा दृश्य रहिस हे, नवा नवा गाना रहिस हे। एक ठन आइसक्रीम गाना भर पुराना लेके रहे, बाकी सब नवा रहिस हे। अच्छा। ये बार मैं बनात हूँ, जहाँ पे छइयां भुइयां 2 खत्म हो रहिस ना, दीपक के शादी में, ये पिक्चर की शूटिंग, ये पिक्चर की शुरुआत हुई दीपक के सुहागरात से। अच्छा। और वहाँ से फिर पिक्चर आगे बढ़ी और नवा कहानी देखे मिली, एकदम नवा कहानी। अच्छा। तेकरे सेती एमे लक्षित घलो आगे हे, इशिका भी आगे हे, ऋचा दीक्षित भी आगे हे। अच्छा। बाकी पुराना कलाकार सब मन कुरैशी, एल्सा, दीपक, दीक्षा, ये मन तो हे पिक्चर में। लगातार आप मन हर साल एक ठन फिल्म लाथव, अइसन का कारण हे? आप मन लाथव त ताबड़तोड़ लेके आथव। अउ कई झन मन हमन देखे हन, डायरेक्टर जो नया नया हे, ओ मन फिल्म ला नहीं समझ पाए, ओ मन बर का बोलना चाहू आप मन? चाहू सर, नया हीरो कास्ट करना चाहिए या पुराना घोड़ा ला ही लेके पिक्चर बनाना चाहिए? का हे? पसीना। दिखत हे कि नहीं? हाँ। मैं पसीना बहुत बहाता। अच्छा, जवाब मिल गया संगवारी हो आप मन ला। पसीना बहाव, कंटेंट में दम रही त वो ह जरूर चली। सर, एक चीज अउ हे, हमर छत्तीसगढ़ के जनता मन के बहुत कमेंट भी आथे, वो मन बोलथे कि हमर छत्तीसगढ़ी फिल्म में पिक्चर तो थिएटर में माई पिल्ला सब कोई देखे जाथे परिवार के साथ, काबर पारिवारिक पिक्चर ला बनाथव आप मन, लेकिन छत्तीसगढ़ी टीवी चैनल कब बनही सर? छत्तीसगढ़ी टीवी चैनल कब बनही, कब कोन बनाही, नहीं जानो भाई। कोई बनाने वाला हिम्मती आदमी आही तो बना दिही। मोला पूरा विश्वास हे कि जब कोई छत्तीसगढ़ी चैनल आही ना, तो वो बम्पर चलही, बहुत पसंद करही। काबर नहीं बनात, नहीं जानो। तो मन शायद सोचथे कि छत्तीसगढ़ी पिक्चर ला एडवर्टाइजमेंट नहीं मिलही स्टैंडर्ड वाला। अच्छा। तो रेवेन्यू ओकर आही नहीं, ऐसे सोचत हे। अच्छा। लेकिन मोला लगथे कि जैसे भोजपुरी में एक से बढ़ के एक चैनल हे ना, वैसे छत्तीसगढ़ी में कोई पिक्चर आ जाही ना, चैनल आ जाही ना, तो वो ला अच्छा मिलही, प्रतिसाद मिलही। जैसे सर, हाल ही में अभी दो ठन मूवी देखे हव, दोनों पिक्चर हा अनाउंसमेंट करिस हे। एक पिक्चर हा हॉस्पिटल बनाबो बोल दिस, अउ एक पिक्चर हा टीवी, एसी, फ्रिज, कूलर, पता नहीं का का इनाम घोषणा करिस हे। एक पिक्चर हा तो करिस जी टीवी, फ्रिज? कैसे बन्ना मा बांधे रे। रहा, रहा, रहा। गर्मी के दिन आ गे हे संगवारी हो, TV, AC, fridge, cooler, cycle, अउ का हे वो? ते हा मिलही लकर धकर, लेकिन ओकर बर काय करे बर पड़ही? ओकर बर आप मन ला अपन नजदीकी सिनेमा घरों में जाना है और हमर टिकट कैसे बंधन में बंधे रहिके ओकर टिकट लेना है और ओला अपन फोन में फोटो खींचना है और मूवी देखना है। मूवी के का है कैसे, तेला हमर यूट्यूब रंग क्रिएशन चैनल में जाना है और ओमा ट्रेलर है हमर फिल्म के, ओमा ओकर रिव्यू देना है, का लगिस, कैसे लगिस, और जेकर बेस्ट रिव्यू रही, मतलब हमन ला पसंद आए, प्रोड्यूसर ला, सर ला पसंद आए, डीओपी टीम ला, सब ला पसंद आए, ऐसे आप मन रिव्यू देहू तो आप मन हा कुछ भी जीत सकत हो, जैसे कि आप मन ला ये दे बताइस टीवी, कूलर, फ्रिज, ये वो सब चीज बताइस लंदर फंदर। अच्छा। और ये आप मन ला पता चलही 17 मार्च को, लास्ट डेट हरे, और ये मा एक झन ही 10-10 झन विजेता घोषित होही, आप मन डर्राहू झिन, बेस्ट से बेस्ट रिव्यू। हाँ, वो हा तो दूध भात है संगवारी हो, लेकिन ये पिक्चर हा अनाउंसमेंट करे रहिस हवे कि टीवी देबो, फ्रिज देबो, एसी देबो, कूलर देबो, जे मन पिक्चर ला देखही, टिकट ला देखाही, अच्छा से रिव्यू दिही, ऐसे कहिके। हालांकि वो बात ह तो शायद दब गए हे, लेकिन ऐसना अनाउंसमेंट करना का हमर इंडस्ट्री के लिए ठीक है? नहीं, देखो, अनाउंसमेंट करो, करो, काम अच्छा है। झूठा अनाउंसमेंट मत करो। मैं झूठा अनाउंसमेंट नहीं करों। मैं एक ही अनाउंसमेंट करता हूँ, मैं बहुत सुंदर पारिवारिक पिक्चर बना के लाहूँ। जी। और 3 घंटा भरपूर मनोरंजन दूँ। जी। एकर मैं वादा करता हूँ। जी, बाकी मन अनाउंसमेंट मत करे करो भाई, असना इंडस्ट्री में। और अगर करत हो तो इंडस्ट्री बर अच्छा से करो, और अनाउंसमेंट करत हो ओला पूरा करो। और जैसे कि सर अभी अनाउंसमेंट होइस हे, जमीन लेवा गे हे हॉस्पिटल के, आप मन ला पता है कि नहीं? ये बहुत अच्छी बात है, कुर्रे करत हे काम ला। महेंद्र महेश्वर प्रोड्यूसर है, जे हा अनाउंसमेंट कर रहिस हे, फिल्म ला ला रहिस हे डोली लेके आजा, वो हा पिक्चर के जो हॉस्पिटल बनाबो के बोले रहिस हे, ओकर जमीन लेवा गे हे, ओकर वीडियो मैं खुद बनाए दे बहुत अच्छा काम है, बहुत अच्छा। हाँ, तो अब धीरे धीरे बनथे सर हॉस्पिटल हा, एक ही बार तो नहीं बन जाए। बहुत झन जनता मन भी बोलथे कि तुरंत ही बना ऐसे कहिके। ओमा तो तुरंत नहीं बने, अतका बड़ा हॉस्पिटल बनाए में बहुत टाइम लगथे भाई। बहुत पैसा लगथे, बहुत फंड लगथे, बहुत प्लानिंग करे पड़थे। जी, जी। इंजीनियर मन ला बुलाए पड़थे। 1 ले आयो, 2 ले आयो, 3 घलोक ले आयो, लेकिन जनता मन के अब भर भर के कमेंट आवत हवे। झन भुलाओ माँ बाप 2 कब लेके आत हा आप मन? नहीं बता सकते, पब्लिक के कमेंट आवत हे। झन भुलाओ माँ बाप 2। झन भुलाओ माँ बाप 2 अगले साल लेके आवत। अगले साल कब तक रिलीज हो जाही? ओकर डेट अभी फाइनल नहीं है। अच्छा। जल्दी फाइनल हो जाएगा ओकर डेट। अभी शूटिंग चालू नहीं होए है? अभी शूटिंग चालू नहीं, फाइनल नहीं करे हैं, स्टार कास्ट कुछ भी फाइनल नहीं करे हैं। अच्छा, फिर भी ओकर कहानी भी बनात हो, अभी बने नहीं पूरा कहानी, कहानी बनात हो, काम चलत है। सितंबर में शूटिंग करूँ मैं। झन भुलाओ माँ बाप के शूटिंग हा सितंबर से शुरू होही। तो जे हा हमन ला 2026 में रिलीज होही। यही मई के महीना में। नहीं, पता नहीं, मैं जानूँ। अक्सर आप मन मई के महीना में ज्यादा पिक्चर लेके आथो ना, हाँ। तो हमन ला लगत हे आप मन मई के ही महीना में झन भुलाओ माँ बाप 2 लेके आ सकत हव, ऐसे पब्लिक मन के भी डिमांड हवे। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। हमन आप मन के डाइट और रूटीन प्लान ला जानबो। आप मन फिल्म रिलीज होए के पहली आप मन के डाइट प्लान का है, रूटीन का है, कैसे आप मन मैनेज करत हो, मेंटेन कैसे करत हो अपन आप ला अभी पिक्चर रिलीज होए के पहली? डाइट मोर का है कि मैं तो ज़्यादातर घर के खाना खाता हूँ। अच्छा। मतलब घर से नाश्ता करके निकलता हूँ सुबेरे, फ्रूट व्रूट खा के और मिल्क शेक वगैरह पी के, और थोड़ा बहुत हल्का फुल्का कोई छोटा थोड़ा पोहा वोहा खा के। बाकी दोपहर में घर से खाना आथे, मोर धर्मपत्नी खाना बना देथे तो वही खाते। अच्छा। रात के भी घर जाके खाना खाते। तो कोशिश करता हूँ जितना हो सके घर के खाना खाऊँ। अच्छा। बाहर के खाना नहीं खाना है? बाहर का बहुत एनर्जी लगती है पिक्चर बनाए में ना, एक डायरेक्टर ला। अच्छा। जितना मेहनत करे पड़थे ना, उतना कोई हीरो हीरोइन ला नहीं करे। प्रोड्यूसर ला घलो नहीं करना पड़थे, डायरेक्टर ला बहुत मेहनत करथे। तो मेहनत बर शरीर ला फिट रखना बहुत जरूरी है। अब तो लगातार आप मन आते रहिथो, आप मन से मुलाकात होते रही और असने हमन जनता वाला अउ महू ला मया दुलार देते रहू तड़फड़। तोला एकदम तड़फड़ जय जोहार सब झन ला, तोहू तड़फड़ मया। जी। अउ तड़फड़ तोर चैनल चले। जी। अउ तड़फड़ मोरो पिक्चर चले चाहिए। हाँ, अब तड़फड़ आगे हे सर, तड़फड़ चलबेच करही। चल, ठीक। जी, जी, बहुत।